भाई लोग अभी हम अपन मोबाइल अपडेट करनी है। जैसे अपडेट कैला के बाद में फोन के रीस्टार्ट कर जाला, स्टार्ट ना होला तो फोन के स्टार्ट करनी है। तो देखो लोग, यही देखो फोन पे देखो, मोबाइल डाटा म्यूट, स्क्रीन रिकॉर्डर, टॉर्च, मन जो भी फलान ठेकान जो भी आवेला तो ये सब एमे आ गइल बा भाई जी। एरोप्लेन मोड आवेला, ये सब आ गइल बा। हाई हो गइल देखो ब्लूटूथ पावर से एरोप्लेन मोड आ देखो ये बलात्कार मोड आइल बा भाई जी। ई कौन अपडेट है भाई? हई बलात्कार मूड देखा लगे बढ़िया से देखा, ये बलात्कार मूड आयल भाई हमारा मोबाइल में। तू लोग अपन मोबाइल के अपडेट करो आ कमेंट कर लो कि तहार लोग के मोबाइल में बलात्कार मूड बाकी ना, आ नइखे तो अपडेट करो। आ वीडियो के सब केहू भी शेयर करो ताकि जेकर जेकर अपडेट है सारा दोस्त यार के पास वीडियो के शेयर कर लो। अपना मोबाइल में तुम लोग बलात्कार मूड ऑन करा लो।